नमस्कार प्रणाम। देखी सब एगो हम सोहर गावतनी। रउआ सबके अच्छा लगी तो लाइक करब, कमेंट करब, वीडियो के आगे बढ़ाइब। सबे हमार रउआ सबे बढ़ाइब तो हम आगे बढ़ब। गंगरी जमुना वा के पानिया तया मावा के दतुन नया मावा के दतुन एललेना उठी प्रभु करी दतुअनिया त बेटी के जनम भइले बेटी के जनम भइले ललेना उठी प्रभु करी दतुअनिया त बेटी के जनम भइले बेटी के जनम भइले। पानी भरे गईनी पानी घाटवा सखियवा सब बात पूछे सखियवा सब बात पूछे सखी कैसे आदर करे ला बलमुआ त बेटी के जनम भइले बेटी के जनम भइ ए सखी कैसे आदर करे ला बलमुआ त बेटी के जनम भइले बेटी के जनम भइल। जैसन सावन भादो के हिलिया त नर लोग क चटेला नर लोग क चटेल ए सखी ओइसे कचटन कचटेला बलमुआ त बेटी के जनम भइले बेटी के जनम भइले। गंगरे जमुना वा के पानिया तया वा के दतुअन नया वा के दतुअन एललेना उठी प्रभु करी दतुअनिया त बेटा के जनम भइले बेटा के जनम भइले। पानी भरे गईनी पानी घाटा हो सखियवा सब बात पूछे सखियवा सब बात पूछ ए सखी कैसे आदर करे ला बलमुआ त बेटा के जनम भइले बेटा के जनम भइले। जैसन भोले बाबा के दर्शन नर लोग दर्शन क जैसन बरहपुर के भोले बाबा नर लोग दर्शन करे नर लोग दर्शन ए सखी ओइसे दर्शन करे ला बलमुआ त बेटा के जनम भइले बेटा के जनम भइ। जैसन बगसर के गंगा मैया नर लोग पूजा करे नर लोग पूजा कर ए सखी ओइसे पूजा कर